जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं कुमारी दुर्गा साहू, पंडवानी गायिका, ग्राम सिंघौरी, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़, भारत के रहने वाला। जब बाहर क्षेत्र में पंडवानी सुनाए बर जाथंव, लोगन मोला कहिथे, "बने हे भजनहीन तोरे, अतेक सुंदर महाभारत कथा कहाथस, घूमे ल मिलत हे, खाए ल मिलत हे, पिए ल मिलत हे, हरि कथा केहे ल मिलत हे, सब जगह सम्मान होवत हे, घरवाले मन एकदम सपोर्ट करत होही," कहत हे। लेकिन सच बात ये संगवारी हो, जब मैं स्कूल में रहे हंव छठवीं क्लास में, तब से महाभारत कथा ला 15 अगस्त, 26 जनवरी में बोले के आरंभ करेंव। कॉलेज में गेंव, फिर भी 15 अगस्त, 26 जनवरी में बोला हूँ। और बाहर से भी एक दो अगर बुकिंग आ जाए प्रोग्राम के, तो वहाँ भी जाऊँ मैं कथा सुनाए ला। बाकी लगन एमा मोर अतका रिहिसे कि एला छोड़े के मोर मन ही नहीं होत रहिस। जब मैं स्कूल और कॉलेज से निकल लेंव, फाइनल कर लेंव, तो भैया के भी शादी हो गे, मोला भी शादी बर फोर्स करिस घर के मन हा, मगर मैं अभी नहीं करंव, अइसे बोलेंव। तो अब भाभी भी आगे, पहली तो घर म मैं एके झन अकेला रहेंव, त रांध गढ़ के दे दंव, बाकी मन खेत जाए, अइसे होवय। अब भाभी के आए के बाद अब वो खाना बनैया आगे, तब मैं का काम करंव, अइसे लगे। ओकर मुँह ल देखन, ओकर मुँह ल देखन, अउ मोला कुछु दूसर बुता आवो नहीं करत रहिसे। फिर मैं सोचेंव, नहीं, मोला खेत जाना चाहिए। तो खेत गेंव मैं हा, 2 साल लगातार गे हंव खेत। जैसे अम्मा पापा मन कमाथे, निंदई कोड़ई म, धान लुवई, चना लुवई हे, राहेर लगई हे, हर चीज में मैं गे हंव। जब घाम के जब ताव ह परय, पीठ म चट ले जब जरय, तब लगिस, नहीं, खेती किसानी मोर से नहीं हो सकय। 2-4 दिन कहूँ बुगुर बुगुर जाहूँ, तेला खेती किसानी करैया थोड़ी कही, है ना। फिर मन में विचार करेंव कि नहीं, मोला फिर महाभारत कथा में बढ़िया ध्यान देना हे। तो घर के मन कहिथे, "का महाभारत कथा कहिबे, का पंडवानी कहे बर जाबे? हमर घर में सब चीज हे, तोला का कमी हो गे हे? पैसा कौड़ी कमी हो गे हे का?" मैं कहा, "कमी वाले बात नहीं, मोर लगन हे एमा।" त मैं चल देतेंव, हरि कथा सुनातेंव। त घर के मन लेकिन जावन ही नहीं दे, "बढ़िया घर में रही, पढ़ लिख।" त मैं कहेंव, "पढ़ लिख के थो, त चलो ठीक हे, पढ़ लेथंव।" फाइनल तो कर डरे हंव कॉलेज में हा, एमए डालेंव। फिर उमन पढ़ लिख लो बोलिस, तो मैं हा एमए डालेंव हिंदी में, ये थान खमरिया कॉलेज से ही, कुर्दा कॉलेज से। ओकर बाद 1 साल गेंव, फिर पढ़ाई में तो ओतका मोर मन ही नहीं रहय, तो मैं कहिथंव, "पढ़ाई में तो मन नहीं है, मैं कहीं कुछ न कुछ काम धंधा सोचहूँ," अइसे कहेंव। फिर अब घर वाले मन के सामने फिर कहेंव कि नहीं, मोला पंडवानी में जाना है, पंडवानी में जावन दो, लगन मोर एकदम ज्यादा है ओमा। त घर के मन फिर कहिथे, "पंडवानी में कहाँ जाबे तेहा, कुछ अउ दूसर सोच ले।" त मैं कहेंव, "खमरिया दिवाकर के माँ हॉस्पिटल जाहूँ सीखे बर, सुई लगाए बर, दवाई दे बर।" तो 2 महीना गेंव, मगर होइस उहाँ उल्टा कि मोला सिखाए के बजाय उमन ह नौकरी में राख ले रहिसे। जो सोनोग्राफी वाले हे, ओमा लिखना पढ़ना हे अउ सीखे के डहर जावंव हॉस्पिटल में, ये हॉस्पिटल ले वो हॉस्पिटल। सोनोग्राफी वाले हॉस्पिटल से जब वो हॉस्पिटल में जावंव, जिहाँ इलाज पानी होवय उहाँ, तो मोला सीखन नहीं देवत रहिसे, चिल्लावय, काबर कि ओमन काम में रखे रहिस। मोला लगे रहिस मैं सीखे बर गे हंव, थोड़ा बहुत काम करहूँ, तहाँ सीखन देही, जबकि प्रॉपर मोला काम में ही रखे रहिस ओमन। मैं कहेंव, "नहीं, मैं काम में तो नहीं रह सकंव, घर के मन जानही, त उल्टा गारी दिही मोला कि घर के बुता ल करे नहीं सकत हस, बाहर में आके बुता करत हस," कहिके। अउ वो भी 1500 महीना देवय, वो जो सोनोग्राफी वाले में लिखे पढ़े के, तो 1500 रुपया तो मोर स्कूटी के पेट्रोल के ही हो जात रहिसे। काबर कुछ दिन साइकिल में गे हंव, तहाँ थकासी लगथे कि स्कूटी ले मैं सेकंड हैंड, तो स्कूटी में जात रहेंव, तो 1500 तो पेट्रोल के ही हो जात रहिसे। फिर मैं विचार करेंव कि नहीं, अब हॉस्पिटल भी नहीं जाऊँ, काबर मोला सीखन नहीं देवत हे मन हा। काम बस करावत हे लिखे पढ़े वाले, अउ काम तो मोला करना नहीं है। फिर सोचेंव मैं हा फिर पंडवानी में ध्यान दूँ। फिर घर में आके कहेंव, घर के मन फिर कहिथे, "कहाँ पंडवानी में जाबे? नहीं जाना है कोई पंडवानी में।" फिर कहेंव, "चलो ठीक है।" तो मैं हा पीजीडीसीए करे बर थान खमरिया च में ही गेंव। तो थान खमरिया पीजीडीसीए करे बर गेंव, 2-4 दिन हो रहिस लगातार जावत। घर के मन कहिथे, "रोज रोज जाए के जरूरत नहीं है, हफ्ता म 15 दिन म एक बेर जाए कर।" मैं कहेंव, "रोज नहीं जाहूँ त सीखूँ कैसे? एक तो मोला ज्यादा नॉलेज भी नहीं है कंप्यूटर के बारे में, तभी तो सीखे बर जात हंव।" त घर के मन उसने कह दिस कि रोज रोज जाए के जरूरत नहीं है, हफ्ता म एक दिन या 15 दिन म एक दिन चल देबे। मैं कहेंव, "अब नहीं जाऊँ पीजीडीसीए, मैं नहीं जाऊँ दादा।" पैसा पटाए बस बर जात रहेंव, 15,000 में करे हंव, तो 15,000 पैसा बस ओला पे करे बर जात रहेंव, सीखे के नाम से नहीं गेंव, वो भी छूट गे। फिर कहेंव, "नहीं, मैं पंडवानी में जाहूँ।" त त घर के मन फेर कहिथे, "कहाँ पंडवानी म जाबे, पंडवानी म तोला जावन नइ दन हमन हा। का कमी हो गे हमर घर म, जेमा पंडवानी कहे बर जाबे तैं हा?" मैं केहेंव, "हरि कथा ये, हरि कथा कहब म का हे भई?" ओमन नइ समझे। फिर मैं सिलाई सीखे बर गेंव, कहाँ, कवर्धा, जो प्रोफेशनल सिलाई करय, रेडीमेड टाइप के, तो मैं ओकर पास सीखे बर गेंव, लेकिन ओ दीदी हा 3 महीना बर कहीं बाहर चल दे रहिस शादी में, हाँ, कोई खतम हो गे रहिस तो चले गे रहिस हे। तो वहाँ से भी आ गेंव। फिर विचार करेंव का करे जाए, तो फिर विचार आइस कि अब तो पंडवानी में बढ़िया ध्यान दे ला पड़ही, कइसनो भी करके मोला पंडवानी में ध्यान देच ला ही लागही। और फिर ये बार पंडवानी में ध्यान देंव तो हमर घर में समिति जुड़ गे रहय और पंडवानी में जाना नहीं कहिके पूरा परिवार भर वाले रिश्तेदार मन ह एकदम रोका टोकी करय। तो मैं केहेंव, "रोका टोकी करव, कुछ भी करव, लेकिन मोला तो जाना है पंडवानी में।" घर में एकदम सभा लगे रहय, मैं रात रात भर रोवंव, खावत पियत नहीं रहे हंव, मगर घर के मन एकदम चिल्लाय, "का पंडवानी में जाबे, उम्र हो गे, शादी कर ले।" जब से 12वीं करके निकले रहेंव मैं, हाँ, तब से मोला शादी बर फोर्स करत रहिस घर के मन, नहीं मोर लगन लेकिन एकदम पंडवानीच में जुड़े रहिस। मैं केहेंव, "ये बार कुछ होय, पंडवानी करहूँ।" तब स्टार्टअप भी तो करना है, त बढ़िया ड्रेस खरीदना है, बढ़िया संगीत सीखना है, बाजा गाजा मन भी कुछ कुछ नहीं रहिस हे हमर पास। जब हमन पहली जात रहेन पंडवानी में, 15 अगस्त, 26 जनवरी में जब करन, तो कोई भी अइसने ले लत रहेन, सुनता नहीं जुड़े रहिस हे, टीम नहीं जुड़े रहिस हे, बाजा गाजा के भी कमी रहिस, मांग जांच के जात रहे हन। तो मैं सोचेंव, घर में पैसा मांग लत हंव, घर में तो 5000 हे, तो घर के मन ला कहिथंव, "मोला पैसा दे देतेव।" घर के मन कहिथे, "नहीं है हमारे पास।" मैं कहूँ, "ले।" अब सकेल सकेल के एक दो प्रोग्राम लगत गिस, सकेल सकेल के अपन बर ड्रेस खरीदेंव, ये सब ऐंठी, नांगमोरी, करधन, टोड़र, हर चीज लेंव, अपन बर ड्रेस खरीदेंव, टीम बर ड्रेस खरीदेंव, कुछ बाजा गाजा कमी रहिस, तेला धीरे धीरे सकेलेंव, बैनर छपवाएंव, जो विजिटिंग कार्ड हे, अपन कार्ड छपवाएंव कि लोगन जाबे त पूछथे, तो अउ कैमरा वैमरा, वीडियो वीडियो कराएंव, त घर के मन फिर बोलय, "जब पंडवानी कहते ही हस, तो का मतलब तोला वीडियो वीडियो कराए से?" मैं कहूँ, "वीडियो नहीं कराहूँ तो चलही कैसे, बाहर के लोगन मन कैसे जानही मोला?" फिर वीडियो कराएंव तब भी बहुत गारी खाएंव, हर चीज बर बहुत गारी खात रहेंव। दूसर मन बढ़िया करय, बड़ाई करय एकदम कि बने हे नोनी पंडवानी कहिथे, लेकिन घर के मन हा या रिश्तेदार मन हा सपोर्ट नहीं करत रहिस। ओमन चिल्लावय, "पंडवानी में जावंव तो उम्र हो गे हे, शादी बिहाव कर ले, का तेहा पंडवानी करहूँ, पंडवानी करहूँ कहिके कहिथस," ऐसे कहिके। अउ बीच बीच में कोई सगा भी बता दे, वहू मन आवय त ओला चाय नाश्ता भी देवंव। अब घर ले जावा कहिके थोड़ी कहि देहंव भाई, त चाय नाश्ता देवंव, लेकिन वहू मन हा बताबो कहिके कहि दे, अउ बतावत नहीं रहिस। मैं तो खुश हो जाऊँ कि बने नहीं बताइस, मोला पसंद नहीं करिस, ऐसे कहिके। अउ मैं सोचंव, मोला कहूँ पसंद कर लिही त मैं का बताहूँ, मोर तो इच्छा नहीं है शादी के, ऐसे करके। फिर उही मन नहीं बतावत रहिस कहीं, अउ आए बर बने बने घर के आवत रहिस हे, सगा मन हा, रिश्ता मन हा अच्छा अच्छा घर से आवत रहिस, बने 10 एकड़, 12 एकड़, 20 एकड़ खेत वाले। फिर मोर मन हा पंडवानी में रहिस हे, मोर बिहाव हा के मन नहीं रहिस हे। तो अइसन ढंग ले सब एकदम ज्यादा मोला फोर्स करे शादी बर, "पंडवानी छोड़, पंडवानी छोड़," लेकिन मोर तो लगन ह लग गे रहिस एमा, तो मैं केहेंव नहीं छोड़ सकंव। वीडियो कराएंव तहाँ ले प्रोग्राम एकदम चले लागिस, अउ एकदम चले लागिस जब पंडवानी हा मोर, तो उही रिश्तेदार, उही घर के मन केहे लागिस, "बने हे नोनी, कब के शादी कर ले कहत रहेन, अउ ये देख तोर पंडवानी ल देख, कतका चलत हे।" त महू ला अच्छा लगे, खुशी लगे सुनत। अउ अब घर के मन हा कोई फोर्स नहीं करे पंडवानी ला छोड़ कहिके। अउ पहली जो सगा आवय, वो मन हा ऐसे भी कहय, "नोनी ल पंडवानी में नहीं भेजन," ऐसे कहिके। अउ अब जो कोई रिश्तेदार हा सगा बता देथे, यदि वो मन आथे, त बोलथे कि नोनी पंडवानी में जाही त जा सकत। फिर अभी भी मोर विचार नहीं है शादी करे के अभी। अब देखो, जब भगवान योग लगना लगाही तो हो जाही, ओला नहीं कहंव मैं हा। तो अइसन अइसन हे, रोकने टोकने वाला हजार मिलथे संगवारी हो। यदि आप सही रास्ता में हो, धर्म के रास्ता में हो, यदि आप ला लगन है अपन काम के प्रति, तो छोड़ना नहीं है। संकट मोर भी जीवन में बहुत कुछ आए हे, ऐसे बात नहीं कि मैं मुस्कुरा के बता देंव त संकट ह संकट बरोबर नहीं लागिस। बात यही है, जब वक्त बीत जाथे तो दुख ह थोड़ा कम हो जाथे। वो टाइम में कैसे लगत रहिस, तेला मैं ही जानहूँ, कतका रोवंव, घर में कहंव पैसा दे दव थोड़ा टीम ला सजाए बर, पंडवानी कहूँ कहंव, लेकिन तभो नहीं मानत रहिस, ऐसे समय रहिस ओ बखत के। अउ अभी भगवान के कृपा देखव, बढ़िया चलत पंडवानी, सब खुश भी, ओकरे सेती का कहिथंव कि जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करहु सब कोई। तो अइसन अइसन हमार कहानी हे संगवारी हो संघर्ष के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।